नाज़रीन, टंडो रहीम खान में मल्टीनेशनल कंपनियुनि पारां गैस न ॾियण ऐं रॉयल्टी जा पैसा इलाइक़े ते ख़र्च न करण ख़िलाफ़ रहवासियुनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। इन हवाले सां ॾिसूं था हनीफ रोदनाणी जी हीअ रिपोर्ट। जी नाज़रीन, टंडो रहीम खान जा शहरी टंडो रहीम खान समेत काछे जे मुख़्तलिफ़ ॻोठनि खे गैस की सहूलियत न मिलण करे सरापा एहतजाज बणियल आहिनि। काछे जा शहरी इन वक़्तु ख़ानगी कंपनियुनि ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे रहिया आहिनि। अचो सां ॻाल्हि ॿोल करियूं त हिननि जो छा चवणु आहे। गैस जी घुर था कयूं। पॉलिश कंपनी, एफको कंपनी, गैसको कंपनी जेके बि सालनि खां वठी साल थिया आहिनि हिते कंपनी कमु पई करे, बदकिस्मी सां काछे जे माण्हुनि खे रोज़गार जा त दरवाज़ा बंदि कया विया, पर जेकी जाइज़ घुर कानून मुताबिक़ घुर था कयूं गैस जी, असांजो गैस हक़ आहे। हिन सभिनि काछे वासियुनि जो गैस हक़ आहे। पैदाशी बुनियादी असांजो गैस हक़ आहे। असांखे गैस ॾिनो वञे। सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट, चीफ खे इमर मां ज़ोर तौर अपील थो कयां त महिरबानी करे असांखे गैस ॾिनो वञे। 12 साल थी वियो आहे। गैसको कंपनी, पॉलिश कंपनी ऐं एफको कंपनी, हिते 7 कंपनियूं आहिनि। कम अज़ कम 11-12 खून त असांजे मक़ामी काछे जे इलाइक़े खे न असांखे गैस मिलियो आहे, न असांखे रोज़गार मिलियो आहे, न असांखे को सहूलियत मिलियो आहे। जेको मिले थो सो वॾेरनि ऐं अमीरनि खे थो मिले, ऐं गैस त असांखे मिले ई कोन थो। 1 किलोमीटर जेको वाल परे आहे, हिते वाल गैस कंपनी वारा चया आहिनि जेको आहे 4 किलोमीटर 10 किलोमीटर जेको आहे टंडे खां परे आहे। असां आर्मी चीफ खे अपील कयूं ऐं चीफ जस्टिस खे अपील कयूं, बराए महिरबानी तव्हां अचो विज़िट कयो टंडे खां केतिरो वाल परे आहे। असांखे रोज़गार ऐं गैस ऐं बुनियादी सहूलियतूं असांजो हक़ आहे। असांजे ॻोठ मां गैस निकिरे। जी नाज़रीन, तव्हां मुज़ाहिरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो इहो ई मुतालबो हुयो त काछे अंदरि कमु कंदड़ मल्टीनेशनल कंपनियूं जेके आहिनि उहे काछे जे इलाइक़नि खे गैस फ़राहम कनि ऐं उतां जो जेको रॉयल्टी जा पैसा आहिनि उहे इलाइक़े ते ख़र्च कया वञनि, जीअं काछे वासी सुख जो साह खणी सघनि। कैमरा टीम सां गॾु हनीफ रोदनाणी, मिरांडी न्यूज़, टंडो रहीम खान।